आज हमन जात हन खेतार। संगवारी हो, मैं भी पहली बार जात हूँ, कौन सा जगह, चलो आप मन ला वीडियो में देखे बर मिलही। लेकिन संगवारी हो, हमन जात हन झरना में नहाए बर। और संगवारी हो, एकदम अचानक से प्लान बनिस हे जाए बर कि चलो जात हन नहा के आबो ऐसे करके। लेकिन हमन सोनू और मैं नहा खा के हमन घर में ही आराम करत रहे संगवारी। फिर नेहा मन कॉल करिस कि जाबो नहाए बर करके। फिर एकदम अचानक से प्लान बनिस तो हमन निकल पड़े हन जाए बर। तो हमन पहुँच भी गए हन संगवारी हो, गाड़ी वाड़ी रख के अब पैदल जात हन आगे। चलो आप मन ला मैं दिखात हूँ कैसे नज़ारा तेला, आप मन देखो संगवारी हो, का मस्त झरना हे एती, देखो एक साथ देख सकत हो आप मन। ओकर बाद संगवारी हो हमन देखत रहे हन नहाए बर जगह, कौन सा जगह नहाबो करके, काबर कि भीड़ भाड़ भी रहिस संगवारी हो। और देखो एकदम ज़्यादा पत्थर ही पत्थर वाला जगह है संगवारी हो, एकदम गिटी गिटी जैसे। ओकर बाद संगवारी हो हमन और जगह मिल गई रहिस झरना के नीचे, हमन आके अब नहात रहे हन संगवारी। खूब मस्ती करे हन, खूब एंजॉय करे हन, बहुत ज़्यादा मजा आई संगवारी हो हमन ला, सबके सब ला। और यहाँ पे मैं गिर गे रहे हूँ संगवारी हो फिसल के लकड़ी से। ओकर बाद संगवारी हो दूसरा जगह भी हमन आ हन, एकर भी छोटे से एक झरना है, दूसरा जगह के झरना भी मस्त मजा आई संगवारी। ओकर बाद हमन नहा चुके रहे हन, फिर नहा वहा के हमन निकलत हन संगवारी वापस आए बर। और संगवारी हो, हमन रास्ता में ही हमन बालको में खा ले रहे हन गुपचुप चाट, तो ओकर वीडियो शूट नहीं कर पाए रहे हन संगवारी हो। और यहाँ पे संगवारी हो हमन ट्रैकिंग करके ऊपर चढ़त हन। उस बार आए रहे हन तो नीचे नदी से गे रहे हन संगवारी हो, इस बार हमन पहाड़ से जात हन वापस थोड़ा दूर, 1-2 किलोमीटर दूर चल के। ओकर बाद संगवारी हो बीच में जब अच्छा लोकेशन दिख गिस तो वहाँ पे हमन फोटो शूट करे बर भी रुक गे रहे हमन। और सोनू मन मस्त बैठे रहिस संगवारी हो, हमन पीछे रह गे रहे हन त। और यहाँ पे मन बैठ के मस्त बातचीत करत रहिस हावे। और एकदम मस्त जगह लोकेशन हरे संगवारी खेतार, कौन कौन आए हो कमेंट करके जरूर से बताओ, हमन तो पहली बार ही आए हन। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो में इतना ही, बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।